हरे कृष्णा। हाँ भाई, बोल। कइसे करबो रे, पैसा कौड़ी के तो तंगी चलत हे रे। वही साल मोरो भाई रे, भारी तंगी रे पैसा के बिना। कहाँ जाई बता? अच्छा सुन तो, सुन तो। काय बता? एक झिन बाबा बइठे हे कथे रे। कहाँ में रे? अरे वो बर कर बइठे हे कथे। त चल देबो। अउ कथे भारी बाबा हे कथे रे। त हमन जाके देखी त चल। अउ कथे के वो ना भारी मनोकामना पूरा करथे कथे। कुछु भी मांगबे ते पूरा हो जाथे रे। त चल चली त हमू मन फेर। चल तो चली। चल। चल। कती बर हे रे, दिखत तो नइ हे एती बर बाबा ह तोर। कोन मेर रथे बता। अरे जोगी तरिया के तो नाम लेहे रिसे रे। एको झन ला पूछ लेने में दिखत नइ कहूँ। अब पूछबो एको झिन ला, चल देखबो देती। चल चली। चल। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। बस। बाबा कल्ला जाथे। बाबा भैरवनाथ, बाबा भैरवनाथ, बाबा भैरवनाथ। इसकी साहस हो गई, एकदम भारत में। शांत बाबा, जा, ग्राहक उराहक खोज। शांत बाबा, शांत। हाँ बाबा, हाँ, हाँ। टमड़ाऊ होगे जी, चिमनी बुतागे, टमड़ाऊ होगे, टमड़ाऊ होगे। ओम नमः शिवाय। बाबा, बाबा। ओम बाबा। नमः शिवाय। वो मारी ना। साला, मारे के हिम्मत कैसे इसमें भाई? अच्छा, मोरे चेला काय रे? बता, बता, का होगे? बाबा, बाबा, दीदी ना बकरा फांसे हवय। बकरा? हाँ। आत हे? हाँ, हाँ, उही कती हवय। कतेक धुरिहा म हे रे? थोकन धुरिहा म हे। रंगा? हाँ बाबा। बिल्ला? हाँ बाबा। अपन अपन जगह म जम जावा। ठीक बा। दे। गांजा पी। जल्दी मार। मार रहा हूँ ओ बाबा। फट से, हाँ। ले आज मोर बकेरा, आज हवय मेला। अरे साला करिया। हाँ बाबा। चल तरिया। अरे करिया। हाँ बाबा। अभी झन जाबे तरिया। ठीक बाबा। अरे। हाँ बाबा। आज मेला हे राजुतिया के। हाँ। ले आबे केला। हाँ, खाबो ओला बेला। ए, के बेला, साला। चल, चल। ओम, ओम नमः शिवाय। जम जइहा अपन अपन जगह म, ग्राहक कतेक दूर पहुंचे हे ता। ठीक बाबा। हाँ। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। चल, हो गई। करिया। हाँ बाबा। चार बोतल वोदका, काम मेरा रोज का। चार बोतल रोज का, चार बोतल वोदका, काम मेरा रोज का। लाएगा ना बाबा? है ना? आ रहे हैं बकरा वो लोग दारू। ले चल, ठीक है, जल्दी बुला ग्राहक ला। अच्छा, तई बाबा अस? नहीं, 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 मैं बाबा के चेला हूँ। कहाँ में बैठे तो बाबा? चल। हाँ, वही मेरे, हाँ, वही मेरे में। चल ले। ओम नमः शिवाय। पानी बने गिरत हे का रे? ओम नमः शिवाय। जाड़ लागत हे, मोला ओढ़ा देता है रे। ओढ़ाना रे। ओम नमः शिवाय। बाबा। बैठो, बैठो। ओम नमः शिवाय। बाबा। तोरेच करा आए हन बाबा, बाबा। खोजत खोजत। हमन की समस्या ला हल कर दे बाबा। भारी समस्या में फंसे हन बाबा। बस। बाबा ह ओसना म नइ उठाए। त कसना म उठथे? ओकर बर उल्टा पांक के कुकरी लगथे अउ दू ठा पौआ लगथे। त बाबा ह उठी। ले आथन त हमन अभी जाके। अरे, का भेज दे ग्राहक ला? कुकरी मंगा ले, भेजो। कुकरी में, अभी कुकरी मंगाही तो पहले वाला ग्राहक बनाया जाथे, तेकर ले कुकरी लाया जाथे। करे बाबा, मैं कब पारे? बिल्कुल गलत कहे रंगा हा। हाँ। मारहूँ अलग से ज्यादा, बिल्कुल आउट कर दूंगा। नहीं बाबा, नहीं बाबा, बाबा, शांत। हाँ, वो बुलाओ मला। चला। हाँ। हाँ गा भैया, सुन तो। बता ना गा, का बात हे गा भैया? कहाँ में मिलथे? अच्छा, ओला खोजत हस? हाँ, हाँ। अरे, मोरेच करा हे। हवय? हवय, हवय। हाँ, तब मिलत होही त दे दे भैया। हाँ, मिलथे गा मोरेच करा। हाँ, कितना लगा, बता दे। मैं हाँ बतात हँव तुमन ला, 100 रुपया लागही। अच्छा, 100 रुपया लगा। ऐसे ज्यादा देथों देहे ला, लेकिन 100 में दे दहा तुमन ला, कहाँ किया तुम? हन बड़ धूर के हन बाबा। ठीक, ले। ले दे दे तब। तोर खातिर मोर जाति बिगड़ही के सगा मोला छोड़ दिही का रे, के सगा मोला छोड़ दिही का। मोटका छे। ले बाबा, पैसा तोर पकड़। हाँ। हाँ, ले ले, ले रख ले। ले, ले, ले। चल जी। आओ, आबो ना। हाँ, ठीक। बाबा, ओ बाबा। हाँ, का होगे? ओ चेला मन आ गे हे, दू झिन आए रिहिस ते मन। ऐसे का? हाँ, आओ बच्चा, बैठो, बैठो। बाबा, बाबा। बैठिए, बैठिए। का का दुविधा हे तुमन के, मोला बतावा। ए दे बाबा, कहे रहे तेला लाए हन का देवा। ठीक, का के हरे? मैं चावल का है? अच्छा बाबा, बढ़िया। हाँ, भारी सुगंध हे। का का समस्या हे, अब बतावा तुमन। बाबा। हाँ, हाँ, बच्चा, मंगाए रहते तो नहीं मिली। ऐसे का? पैसा चढ़ावा ले लेवा। ले ना, अभी धरे रह, तोर जेब में धरे रह, मैं हा तोन ला दवाई दूहूँ, तेकर बाद तुमन चढ़ा दिहा मोर ऊपर, जो भी तुमन के चीज बस जायदाद ला हे, चढ़ाना हे ना, चढ़ा दिहा। बाबा ऐसे घूस नहीं लेवाय, मैं काम करे के बाद मा लेथे, जो भी दे दिया तुमन की इच्छा मा। ठीक हे बाबा। का का समस्या हे तेला बतावा। हमन के भारी समस्या हे बाबा। का समस्या हे बच्चा, बता। पैसा के भारी दिक्कत हे हमन ला। ऐसे का? कमात तो हन, पैसा आत हे, लेकिन रुकत नहीं हे बाबा। अच्छा। कैसे करी बतावा? तोर हाथ ला बता बच्चा। तोर गाड़ी के नाम हे CG 11 A3 2253, है ना? हाँ बाबा। तोर राशि हे कन्या राशि। अरे बाबा। तोर रेखा बतात हे, तोर दू झन सुवारी हे बेटा। हाँ बाबा। एक झन ला बाहिर में राखे हस, हाँ बाबा। एक झन ला घर में राखे हस। ठीक। तोर शादी ले एक महीना होए हे, गलत हे कि सही बता? सही हे बाबा। हाँ, बाबा सब ला जानथे, तोर हाथ ला बता। तोर रेखा ह दऊ भारी, अभी तोर बीच में अभी बहुत बड़े हादसा टले हे। हाँ बाबा। टले हे ना? हाँ, हाँ, सही कहा। एक आदमी तोला दुश्मनी के लेथे तोर से। हाँ बाबा। अरे बता, तोर रेखा ले घऊ देखाऊं। तोर पैसा लूट लूट के ले जाथे, तोला पता नहीं चले। बाबा हमन ला ऐसे मंत्र दे कि हमन के पैसा कभू झन सिराए। ओकरे बाय हन बाबा। ओम फट स्वाहा करून टाकूया या कोरोना व्हायरसला। म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, बाहेर जाताना मास्क घाला, जास्त गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका, गरज नसताना उगाच बाहेर पडू नका आणि सगळ्यात महत्वाचं, या कोरोना व्हायरस बद्दल अफवा पसरवू नका, नाहीतर, नाहीतर करून टाकीन। ओम फट स्वाहा। मोर रहत ले टेंशन मत लेव तुमन। हाँ। तुमन के भूत ल भगार दूं, कैसे चला? डोलत हे, डोलत हे। डोलत हे वो सुपा डोलत हे रे, मोर सुपा डोलत हे, चकलाड़ लड़। कोरोना व्हायरस बद्दल अफवा पसरवू नका, नाहीतर, नाहीतर करून टाकीन। ओम फट स्वाहा। अत्यंत प्रसन्न होइस तुमन के दक्षिणा से। डायरेक्ट मोर करा आबे। नाम हे प्रेम बाबा। का बाबा? प्रेम बाबा। चल, डोलत हे डोल। अगर संगवारी हो, हमर अलवा जलवा वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करके शेयर कर दिहा। जय जोहार। जय छत्तीसगढ़। डोलत हे, डोलत हे, डोलत हे रे, सुपा डोलत हे ना। मोर सुपा।